तो कैसे हैं आप लोग? Keep it real. मैंने की है मेहनत, जो देखा मैंने पा लिया। रुको जरा। मया मोला तोर से भारी लागे, लागे, लागे। ए गोरी वो, गोरी वो। हे, तो कैसे हो आप लोग? कैसे हैं आप लोग? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं जात हों रायपुर मीटअप में, पहली बार, आज तक होगे अपन लाइफ में कभी गे नहीं हों। तो संगवारी हो, आप मन बने रहिहा ब्लॉग में। आज मैं जात हों रायपुर मीटअप में, अउ त आप मन वीडियो लास्ट तक देखिहा, स्किप मत करिहा। त संगवारी हो, मैं आगे की ओर जात हों, ट्रेन छूटने वाला है। हे, तो कैसे हो आप लोग? हे, तो कैसे हो आप लोग? कैसे हैं आप लोग? एकदम मस्त, एकदम मस्त। तो कैसे हो आप लोग? एकदम मस्त। फ्रेश, साबुन वाबुन लगा के, नहा खोर के एकदम फिट। त कहाँ जाबो? हमन जाबो रायपुर। त संगवारी हो, हमन रायपुर मीटअप में जात हन, त मोर बिज्जू भाई है और एक झन हवय। हाँ, ट्रेन कै बजे आही हो? ट्रेन अभी 15 मिनट बाद आने वाला है। ए, त तुम मोला निपोर ठग के का बुलाए हो? मैं हफर दफर तैयार सैयार हो के आए हूँ। तेरी यो बातें या झूठ, कौन मजा वही माँ? झूठी थी कसमें। देख सकत संगवारी हो, पानी भारी गिरत हे, बरसात के दिन हे। देख सकत संगवारी हो, सुबह सुबह बड़ पानी गिरत हे, पानी झक्कर, और ट्रेन हमन के आने वाला है 7:15 में। यह बाराद्वार की स्टेशन है। हाँ हो, जल्दी जल्दी बुलावा ट्रेन ला। अब आनेच वाला है। त संगवारी हो, हमन स्पेशल बुकिंग करवाए हन सीट, बैठ के जाओ। त संगवारी हो, देखत बरसात के दिन म ददा एत्ते पानी गिरही गा। अउ सब छइहाए हो, देखा, सब छइहाए हे। अउ ए मन पानी में भीगत हे। हाँ हो, हेलमेट कहाँ है हो? हेलमेट ला तो गाड़ी में भुला गे ना। ए, मत लेके आओ हो, परेशान हो, पब्लिक मन तुहिच ला देखथे, तुहिच ला देखही त निपोर मोला काला देखही हो। मोला सब देखही हो। लिपस्टिक लगे है, तभे देखही हो। मैं लिपस्टिक तुम्हार चक्कर में मारे भुला गे जल्दीबाजी। देवा धरे होही हा। Lip balm. धरे हाँ, धरे हाँ। आईब्रो लगा है। त संगवारी हो, आप मन देख सकत हा, सब वेट करत हे ट्रेन के। पानी हा झरझर झरझर करत हे। हे संगवारी हो, जाती नहीं आती है, खरीद बना के मत लेके आवा, मत लेके आवा, थोड़ा लेके आवा। नशा, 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 का होथे वो नशा? संगवारी हो, एत्ते दार पानी गिरत हे, स्टेशन मन भींज गे हे, अउ एसने मन निपोर रायपुर जाबो। दादा, हाँ, तू काकर मुंह देख का, टोहिन टानी कर देख का करना है? हमार जिगरे मुंह देख का, वो देखा तू मुंह देख के आओ कहा दे। एक तो ना, ए, त संगवारी हो, देख सकत पानी गिरत हे और रायपुर जाए के मोर सफर हो गए चालू, स्टार्ट। आप मन लास्ट तक बने रहिहा ब्लॉग में। ट्रेन आ गए। खाली पीले संगवारी हो, लेकिन मैं एसी डब्बा में बैठ के जाऊँ। संगवारी हो, ये मोर लाइफ के ना पहला मीटअप है, अभी तक नहीं गया, तो देखा था, इसने दुख मिलेगा। हे प्रभु, ये क्या फिर आधा नहीं होता है। देखा संगवारी हो, दे बिजुल कहे हा कि धोती हवा का के तऊ रेंगवात हे, पानी में भीग जहाँ सर्दी बुखार हो जाती, इसका रिटर्न वापस कोई रायपुर तायपुर जाए के तैयार नहीं है। दाता फुल दौड़ा था, फुल दौड़ा। संगवारी हो, हम कोनो में बैठ सकत हन। बादशाह भाई, दे मेर बैठ के जाओ हमन, लेकिन नहीं जान दादा, पानी गिरत था। तू मेरे नैने नैने नहीं। हाँ? कहाँ मेर स्टार रे? त संगवारी हो देख सकत हो, सबके शीशा बंद हे, मरत हे जाड़ म त। कौन में चढ़ना है यार, जल्दी बताओ। 4 नंबर संगवारी हो, अभी हमन डब्बा खोजत हन अपन। ए दिन बैठबो। कौन मुड़ी चलबो? ई मुड़ी में बैठबो। ए, ई मुड़ी में बैठबो हो। हम सीट में बैठबो भाई, तेला जानथस, चल जल्दी। चल जल्दी। फिर मजा नहीं आए। संगवारी हो, ट्रेन में चढ़त हन। अब ये दे, ट्रेन में चढ़ गए हन। अउ कहाँ मेर के सीट हो? नहीं, अरे। वो इहाँ बैठे रहा, नहीं लगा। बैठन हो, इतने अच्छा तुम्हारे पर बुकिंग करवा सीट ला, तबो नहीं बैठा था। ए, लेकिन ऐसना मजा नहीं आए ना हो। दो खिड़की में मजा आथे, बैठा रहा था। हे, त लेवा संगवारी हो, जावत हन ए दे। अउ मोर हेयर लुक ह पूरा वाट लग गए हे। वो दे, चश्मा त अभी गिरा डार रहे निपोरवा के। पानी गिरत हे, ट्रेन चलत हे, छुक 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 छुक। अउ डोकरी। त संगवारी हो, वो दे मोबाइल गिर वो दे मोबाइल गिर गे, काकर निपोर। हमार गिरही त मोर जान हीच में निकल दी। कूद, कूद, आईफोन हे 60,000 के। पानी रे बबली पानी, झूमे अंग अंगोरा। दादा, एते भीड़ रही गा ट्रेन ह। उहें जाके संगवारी हो, अब मशीन खरीदे पड़ी हेयर लुक वाला। हाँ, तू मोर वीडियो का बनात हा? का बने बनाबो? जोरदार पानी गिरत हे। A few moments later. ए, संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हन चांपा। ए दे, चांपा पहुंच गए हन। देखा त कत्ता भीड़ हे। सुबह सुबह कौन खाएगा? ये री डब्बा में बैठे हैं। ये इसको पकड़ो। दादा, कैसे करही ए संगवारी हो पानी ह, तुमन बताओ दादा रे, पानी देखा दो, पूरा कइच कइचा हे, बादर अभी भी घेपे हे। संगवारी हो, फुल मजा आने वाला रायपुर में, बड़े बड़े सुपरस्टार मन से मिलबो। छी गा, देख तो बाल कैसे हो जात निपोरवा। भाई गा, मैं वीडियो ना बाल सुखाही तभे बनाहां। लेवा संगवारी हो, बने रहिहा ब्लॉग में भाई। संगवारी हो, हमन के ट्रेन छूट गए हे। ये दे निकलत हन। देखा कहाँ कहाँ जात हे कोई नहीं पता। हमन तो रायपुर जात हन ना। मैं नहीं जा। ये बिलासपुर लगी। एला खेदा उतारा चला। उतारा फेंक देवन ओ खिड़की ले। मैं तुहर सही मैं बॉडी गार्ड रहते, सही में फेंक देते हो। ना, ना। इला तो सब बैग मन ला धराना हे। संगवारी हो, फाइनली बिलासपुर के स्टेशन पहुंच गए वहां। अउ अरुण भैया मन फोन करिस, ओमन आत हे दे, अब मला मिलवाना चाहत हे। हाँ, तहूँ जाबे? हाँ। कहाँ जाबे? रायपुर। संगवारी हो, एमन भी फेमस स्टार हे। फाइनली हमन बिलासपुर के स्टेशन पहुंच गए हैं। देखा कत्ता भीड़ हे दादा। दा। तो फुल। बैठ जा, आई मैं बैठ जा। आजा भाई, कहती ना, बैठ रहे हैं। तो कैसे हैं आप लोग? तो ये भारी बढ़िया कैमरा एडिटर हे मोर रुद्धन भैया, मोर एल्बम ला शूट करिया, पूरा वायरल हो। कैसे गा? सब बढ़िया? सब बढ़िया। हाँ गा, मेकअप नहीं करेस का गा? अरे, अरे, मेकअप ए, मैं नहीं करेगा, पानी झक्कर में का मेकअप करबे गा? जय दिहे बैठे ने दी डब्बा में। त संगवारी हो, आप मन बड़े बड़े सीजी स्टार, कैमरा एडिटर सबसे मिलवाहां मैं, अपन ब्लॉग में बने रहिहा, पूरा देखत बस जाहा। पूरा इंस्टाग्राम के मई पीला पधारत हुआ। झूठ बोलते हैं। कौन बोलते? साला देख, ये दे आगे बिलासपुर, अब निकलत हन रायपुर जाए बर। हाँ संगवारी हो, बिलासपुर ले जात हन, ओ दे जाओ बूता करिहा तो बोरी सोरी हवय। हाँ। 1 रुपया कछु है नहीं, कोई बूता करे वाली। ट्रेन निकलत हे, काफी बढ़िया हे, लाइट बढ़िया हे, चमकत हे। भगा न गा ट्रेन ला। ओए, अभी हवा छोड़ा दे। अच्छा। हाँ वो, का खात हस? का खाई गे? संगवारी हो, काय बतावा कमेंट में। इडली, इडली। इडली खात हन, इडली। फिर से कहो तो। एकर बेटा है ना वो। संगवारी हो, फाइनली हमन रायपुर पहुंच गए हन। बाहर में आप मन देख सकत पूरा माहौल ला। अउ ये दे तैयार सैयार होबो, ओकर बाद जाबो मीटअप में। कैसे जाए बर तैयार हस? तो फाइनली हमन ऑटो बुक कर डारे हन, ये ऑटो में जाबो। भैया। हाँ भैया। हाईवे ड्राइवर हस का रायपुर के? हाँ, बिल्कुल। हाँ, चलो बैठा, चलो बैठा। संगवारी हो, मैं ऑटो बुक करे हाँ, मैं ऑटो बुक करे हाँ। तब भाटो हस का? तब भाटो हस का? तब मैं तो भाटो, ये तो दीदी है, मैं तो भाटो। ले बढ़िया बात है। त संगवारी हो, ऑटो में चढ़ के जाबो तिरुपति भवन का दिखाते थी, तब बने रहिए ब्लॉग में। लेवा चला था ना, चला बैठा, चलो, ओल ओल। चल चल। चला हो ओला मोटू, चला हो ओला। ए दे संगवारी हो, ऑटो में बैठा मैं। दादा, ये तो दू झक जगह लीछ ले लेथे। दादा, ये तो दू झक जगह लीछ ले लेथे। अरे, हमन के ऑटो निकाल के मई पीला खुश रही मैं। माई पीला। माई, ओ दे माई, अउ ओकर पीला ए दे। ए दे जाते छन अब हमन। त संगवारी हो, हम मन ला सपोर्ट करा। हमरो आईडी के नाम है अरुण मधु ब्लॉग्स के। त भाई के वीडियो में देखा तो जरूर जाके यूट्यूब में सब्सक्राइब कर दे। हमरो चैनल आज फॉलोअर हो गए हैं, सब्सक्राइबर। तो फाइनली हमन पहुंच गए हैं, ऑटो ल उतर गए हैं। देखा रायपुर में फुल गाड़ी वा चला। तो रायपुर गाड़ी पे कागज। वाह, हमें जाना है। हे, त संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हैं दे रायपुर मीटअप के अंदर, ए दे हंडा मूवी। अब हमन जाबो अंदर। त संगवारी हो, फाइनली अब मैं जावत हंव अंदर। अउ सब बने बने। हाँ, पैसा कती चला खोजबो। अब हंडा के पैसा कहाँ है संगवारी हो? मैं तो खोजे जात हंव अमलेश नागेश भैया कर मांगो। रुको जरा, सबर करो। सुन ना। हाँ। त झाम दिखत हस। सही में। हाँ, नंबर देबे कि नहीं दे? नहीं दो। नहीं दे? चल निकालता मैं ले। का करे आस तैं यहाँ? नाचे, नाचे। ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नाचे आस? चल नाच के बता एक। हंडा मूवी करा हस? का करा हस? गघरा ल चोराए हस? कै बजे आस तैं? मैं, हाँ, सुबह के 5 बजे। अब वीडियो बनाथस का तहूँ? वीडियो बनाथस? नहीं बनावा। नहीं बनास? तो का करे हस तैं? तोर कोई वैल्यू नहीं है, मत आता। हाँ। स्टार से मिले आए तोला। कौन स्टार है? मैं गरीब आदमी का कहाँ स्टार? तैं फॉलो सोलो नहीं करे मोला। अच्छा, फॉलो बैक दे मोला। फॉलो बैक दहा? हाँ, ले चल, ठीक है, देता। दहा तो कहा था। त संगवारी हो, भारी मजा आथे। ये दे बैठे नहीं मैं। मजा नहीं आते, बहुत गुस्सा आते भाई। का बा? ऑटो वाला ऐसे ऐसे लाइस मोला। ऐसे ऐसे सांप बना दिस। प्यारी समझ गई। त संगवारी हो, अब हमन कहाँ जात हन रे? दोई करा जात हन। दोई करा मतलब? समझ रहे हो? समझ रहे हो आप? संगवारी हो, अब हमन जात हन अंदर न रे। ये नाची हो ना रे। ए दे संगवारी हो। ए हरे फूफू, फूफू। ए हरे हमर भरा काका। एला का कथे? अमृता। अमृता कथे। बात तो सही है। ए गोरी वो गोरी वो, गोरी वो गोरी वो। फाइनली संगवारी हो, हमर अमलेश भैया आ चुके हैं। अब हमन सब एकदम फिट तैयार सैयार हो गए हैं। अब हमन जाबो अंदर, सब फुल फोटो खिंचाथे, फोटो खिंचाथे। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। संगवारी हो, सब फोटो खिंचात देख सकत हा। तैं कत्ता बेर जाबे रे? मैं थोड़ा देर में जाहाँ। जब ले देखे हों तोला रे गोरी। संगवारी हो, हमन जात हन ऊपर ले, तुमन ला बताना दे। फुल भीड़ हे, सब कुछ देखा, गोड़ भी जाए। ए गोरी वो गोरी वो, गोरी वो गोरी। अमलेश नागेश भैया हा अभी हंडा मूवी के बारे में कुछ बताना चाहत हे, कुछ बोलना चाहत हे, अपन संगवारी सुनत रहिहा। हंडा। छत्तीसगढ़ में हंडा वैसे नहीं जानत, जो ओकर दूसरा पीढ़ी है, ते मन हा ओला खोजे बर बिना मेहनत के पादन हंडा करके खजाना बोल सकथन ओला। अगर समय में छत्तीसगढ़ में भी क्या कभी फिल्मों में ऐसा दौर आया कि जब अलग जॉनर की, हट के फिल्म, प्रेम प्रसंग, कॉमेडी, उससे हट के फिल्म बनने और देखने को मिलेगी? वही तो सर, ऐतिहासिक बोला जाए तो हंडा हम के अतिक जमाना से चला आवत हे, वही चीज हम दिखाए की कोशिश कर रहे हैं। यहाँ ज्यादा मया पिया नहीं दिखा, लव स्टोरी से बिल्कुल हट के है। लव उतना ही डाले हैं जितना चाहिए। एमे सस्पेंस, थ्रिलर, हर चीज देखे बर मिली। बस मैं आशा करता हूँ, मैं तो ये नहीं बोल पाऊँ कि हम जो बनाए हैं फिल्म वो वाकई में कमाल के करे। ये कमाल दर्शक ही बता पाए कि हमन कितना मेहनत करे हैं और आप तक कितना पहुँचा पाए हैं। ये 5 जुलाई के बाद ही मोला पता चली। और आप वाकई में सही बोला था कि इधर पहले भी बोले कि जोनर चेंज करना चाहिए। जगह बना है। साउथ में साउथ का जो है, साउथ सिनेमा के नाम से जानते हैं, भोजपुरी का भोजपुरी सिनेमा के नाम से, बंगाली में टॉलीवुड के नाम से जानते हैं, बॉलीवुड का बॉलीवुड के नाम से जानते हैं। तो हमारे सिनेमा का भी एक दिन, वो दिन तो संगवारी हो, फुल भीड़ है। ये दे हीरोइन। टाटा। अरे हो, अभी डांस होने वाला है झमाझम, देखिया, फुल मजा आने वाला है पूरा। देखे दादा रे आदमी, एक नंबर वाला डांस होने वाला है अभी। लुका ले तोर चेहरा ला। संगवारी हो, फुल फैन है पूरा, देख सकत हो, पूरा रायपुर एकदम बवाल मच गे। दादा दो कैसे नाचत देखा संगवारी। पूरा बबल देखत फुल नाचत हो, ये तो कलाकार है भैया रागी। तो कैसे हो आप लोग संगवारी हो, देखत फुल डांस चलत है। संगवारी हो, हमारे अमलेश नागेश भैया भी स्टेज में आ चुके हैं डांस करने के लिए, काफी मजा आने वाला है। दादा, पूरा मोरो दिल करा संगवारी हो नाचे जाबे, लेकिन इतने भीड़ है तब कौन नाचे। एक गोरी वो गोरी वो। देखा संगवारी हो, दो वो हे, वो डोली डौकी बनथे नहीं, ते ये फूफू फूफू कर देथे। अउ वो हीरोइन हे गा। महू न थक गे का, तेल दे हमने संगे तो या थोड़ा सुरता ले तो का, गर्मी ज्यादा हो गे का आते। देखा संगवारी हो, पूरा सबके मोबाइल में वीडियो बनाथे पूरा। दादा, इतने आदमी का। तो कैसे हो आप लोग संगवारी हो? वीडियो लाइक, शेयर, सब्सक्राइब करा। देखा पूरा पब्लिक मन ला, बाप रे। अउ संगवारी हो, अभी आइस ते कोन हे, ओहा जानत हा, जेकर दाढ़ी बड़े बड़े हवय, ओहा संगवारी हो हे, का कथे, मोंगरा। शर्ट पहने न भैया, वो कोन हे पता है? तोरे पाँव के साटी ला रानी बेच देंव जा, वो फुल नाचत हे दादा। संगवारी हो, मेटअप में आए त फुल मजा ना, आप मन ला फिर से मोर सीजी स्टार से मिलाना चाहत हूँ। हाँ भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं मोर टोपी ला खोजत हँव, मिलत नहीं है। मैं धरे नया, चल खरीदे जाबो। पूरा पब्लिक पहचान जात ना, तो जमत नहीं है। नाम तो टाइजन ही है कदे। आओ। मजा आइस तोला मेटअप में? काय मजा आइस यार, मजा नहीं आइस। होटल सोटल में खवाइस फेर नहीं मजा। हाँ, गरीबी ही काट। ए हीरोइन, ओ आजा मजा मार ले वाला। बनाए हस, बनाए ना। आजा मजा मार ले वाला वीडियो। हाँ। देखे फांस लेके। अभी हमन के रायपुर के सीजी डांसर मन परफॉर्मेंस करने वाला है पूरा स्टेज के साथ, देख सकत आप मन। फुल मजा संगवारी हो। इतने भीड़ हवय, फोटो खिंचाय बर नहीं मिलत, देखा भीड़ लग जाता, वही चिपक दे बीच में। फुल भीड़ संगवारी हो, मेटअप में सब हीरो हीरोइन मन आए हे। हो, अमलेश नागेश के भाई दिखाई दे। एती गा, ओकरे से दिखा सेम। कछु कबे गा अब? तहूँ बन जा सुपरस्टार। त संगवारी हो, बहुत बेर हो गए, अब हमन निकलबो घर। एते मेटअप में पानी सानी गिरी, छेका जाबो। फुल भीड़ देखा था। संगवारी हो, अब हमन जाथन घर। बड़ मजा। त संगवारी हो, अब हमन जावत हन घर। त आप मन मोर वीडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देवा। मोर यूट्यूब में आप मन ला नया नया ब्लॉग वीडियो देखे बर मिलही। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।